समूरे मुल्क सांगर जी सागर जिले में चूं सरगर्मी जोर शोर से जारी आय पीपल्स पार्टी जीडीए मजहबी जमायतन कौम्परस्तन समेत आजाद उम्मीदवार इलेक्शन विड़न लरोज वट फार्म जमा करा छाया इलेक्शन ब चौवी ला सागढ़ जिले में डिजिटल आदमशुमारी एक कौमी एक सूबाई जो तक घट किया बजार अरह की जनरल इलेक्शन में सागर जिले में टे कौमी छह सूबाई तक हुआ जनरल इलेक्शन बजार चौवी में ब कौमी ए पंज सूबाई तक इलेक्शन थीं सागर जिले की कुल आबादी टेवी लख हज़ार चार सौ पंजहठि आहे ॿिनि क़ौमी तकनि ते ॿारहां लख अठ हज़ार पंज सौ वोटर पंहिंजे वोट जो हक़ इस्तेमालु कंदा इन ॿ सौ नव ते टोटल वोटरनि जो तइदादु छह लख सत हज़ार छह सौ अठटीह मर्द वोटरनि जो तइदादु टे लख छवीह हज़ार टे सौ पंजवंजाह औरत जो तइदादु ॿ लख एकासी हज़ार ॿ सौ टियासी तक चार सौ पोलिंग स्टेशन सौ मेल सौ फीमेल सौ पोलिंग स्टेशन में अरिड़हं सौ उणिवीह पोलिंग बूथ क़ाइमु कया विया आहिनि अठ सौ सतेतालीह मेल सत सौ ॿाहतरि फीमेल पोलिंग बूथ हूंदा इन ॿ सौ ॾह ते टोटल वोटरनि जो तइदादु छह लख अठ सौ पंजहठि जंहिं मर्द जो टे लख हज़ार सत सौ औरत जो लख हज़ार अठानवे एन बो ड में चार सौ बाहठ पलिंग स्टेशन कायम क्या वोरह सौ चौरानवे पोलिंग बूथ कायम किया वह नंग जिले के पंजन तक में पी एस चालीस सागढ़ पी एस एकेता खिपरो पी एस बहतालीस जाम नवादली पी एस टेताीस शेजादपुर पी एस चौताी टंडू आदम ए बिन कौमी के तक एक सौ नवे उमेदवार ज नामजगी फार्म बहाल उम्मीदवार विन उमेदवार रद्द किया क्या वमेदवार पारा क़ामयाबी हासिल करनर गरजानी भी जारी है जड़ें त फार्म जमा करीपी जीडी उमे

तव्हां कंहिं आम माण्हू खां बि पुछो भले पीपल्स पार्टी जो वर्कर न हुजे भले कोई न्यूट्रल माण्हू हुजे हुन खां पुछो त हिन तक में हिन ज़िले में कंहिंजी हुकूमत कमु कराया कंहिं दौर में कमु थिया ऐं कहिड़े क़िस्म जा कमु थिया अॼु रोड नेटवर्क ॾिसो सांगड़ जा अॼु तव्हां सांगड़ में स्कूल ॾिसो अॼु तव्हां सांगढ़ जी डिवलपमेंट ॾिसो त पंहिंजे आऊं त हिन तक में खटियल उमेद कैं एम एन ए हुए अग में पंजी तारीफ न थी क्या आवाम बुध दफे असो पार्टी जॉइन कई है मुस्लिम लीग नवाज शरीफ ए उनके प्लेटफॉर्म तलेक्शन वेणू पप्लै भी टिकट के लिए पार्टी अ टिकटू अनाउंस कूं तो कोई पर उन्होंने यो है जिन उम्मीदवार अप्ला फॉर्म भर छिकट ऐलान तो खबर पी कौमी और एक भी अगर होती त फ़ंड्स के सिलसिले में बि नुमाइंदगी के सिलसिले में मतिलबु इहे मामलात जो अब चल रहि इनशा ताला फतेह पाकिस्तान पीपल्स पार्टी जी थींदी पूरे मुल्क में जेके कैंडिडेट्स पाकिस्तान पीपल्स पार्टी जा आहिनि उहे खटींदा इनशा ताला छो त आवामी ताक़त हुननि सां गॾु आहे ऐं हमेशह आवामी वोटनि ते हुननि हमेशह खटियो पीपल्स पार्टी ज़ालनि दोस्तनि वर्करनि हमेशह कामयाबी लाइ सतावीह डिसंबर खां इलेक्शन मोम जी वर्क तेज़ करे छॾी आहे ॿियनि पार्टियुनि जा उमेदवार टिकेटूं मिलण बैदि वर्क मोम जो आगाज़ कंदा ॾिसिजे त हिन भेरे सां ज़िले जी आवाम कहिड़ी पार्टी खे थी सोभ ॾियारे कैमरामैन खाकी सां गॾु कुंभर आवाज़ी सां गॾु